मार रे। सट लागे देखे दिल के भितरिया लचकेला जब कमरिया। 10-20 केहू नंबरी लुटा दे, केहू 1000-2000 ए पूछी। सट लागे देखे दिल के भितरिया लचकेला जब कमरिया। 10-20 केहू नंबरी लुटा दे, केहू 1000-2000। मस्ती के गर्मी चढ़ल बा तोहे पावेला जो खरबा यही पस भेड़ल बा। जवानी तोरा बिजली के तार रे, कराई यार किस्ता में मार रे। जवानी तोरा बिजली के तार रे, कराती यार किस्ता में मार रे। गोरा गोरा देह बागदराइल सबके हुबा मोहाइल। ढोड़ी पर शिव प्रेमी विजयिया कबे से बापा गलाइल। गोरा गोरा देह बागदराइल सबके हुबा मोहाइल। ढोड़ी पर शिव प्रेमी मुकेशवा कबे से बापा गलाइल। लालीला लोरी आइल बा मजा में मन भराइल बा, यही से सभे आइल बा। जवानी तोरा बिजली के तार रे, कराई यार किस्ता में मार रे। जवानी तोरा बिजली के तार रे, कराती यार किस्ता में मार रे। लवली डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो कालीबाग बेतिया। मोबाइल नंबर 88 095 65 609।